हाँ, जैसे हमन के दे घर म अभी दे हमन मतलब लगाबो, का कथे जी ओला, हंसते। एमे वीडियो चालू करथन ना, त एकर हंसई चालू हो जाथे। हाय संगवारी हो। दूरिहा ले हाय संगवारी हो कबे थोड़ी सुनाई दिही, नहीं संगवारी हो, लकठा ला के कहिबे तब ना। हाँ, अउ का बोलत रहे कल रात के, बोल। नहीं बोला। बोल ना गा, देखा संगवारी ह लजा जाथे जाना। संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, स्वागत है आप मन सबो झन के एक नवा व्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आप मन कैसे हा? आशा करत हूँ कि आप सबो झन बढ़िया हो हा, एकदम स्वस्थ, एकदम मस्त हो हा। त संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो कुछ खास नहीं होने वाला है, बस आज ऐसे ही शूट करबो हमर घर एती वगैरह ला। अउ अभी खाना पीना तो हो गए हे, अउ अभी आज वीडियो ला हमन शूट थोड़े लेट में करत हन, काबर कि आज कुछ काम वाम तो ओतका नहीं है, फिर भी खेत वेत जाना है। अउ अभी सुबह के मतलब 9 बज गए संगवारी हो, अउ यह पूजा पाठ करके नहा भी डारे हे, अउ मैं हा अभी नहीं नहाए हा। अभी मैं जहाँ खेत वेत तंग नहा हा, ये दे खड़े हवे एती। अउ यह कल कुछ बोलिहा कहत रहिस रात के, मतलब, त एला चला कुछ बोले के मौका देबो आज, काबर के ये बोलथे कि मोला बोले के मौका नहीं दा बोलथे, त एला भी मौका दिया जाए। अउ चला ब्लॉग में बने रहा, आज के ब्लॉग बहुत ही मजा ही, मतलब कुछ अलग करबो आज। आज के थोड़ा ड्यूरेशन भी ज़्यादा होने वाला है, मतलब मिनट हा। त संगवारी हो, वीडियो में बने रहा। अभी देखा पूजा पाठ भी हो गए भोलेनाथ के, ये सुबह नहा के ना वीडियो में मतलब पूजा पाठ कर डारे हे, अउ खाना पीना भी बन गए रहिस, नाश्ता वास्ता सब करे हन। अभी नाश्ता वास्ता करे के बाद ओकर बाद तहाँ फिर वीडियो ला चालू करे हन। अउ अभी फिर एमन का खाना वाना बनाही, अब ओती के पता नहीं है। अभी चला वही ला जाके पूछथन कि का खाना वाना बनाही, अभी का करही ओहा। त चला संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, ब्लॉग बहुत मजा ही आज के। त देखत हा, ए हा ओती ला देखत हा, पोली हाउस संग ला, एती ला नहीं देखत हे। देखत हा संगवारी हो, हंसते। एमे वीडियो चालू करथन ना, त एकर हंसई चालू हो जाथे। हाय संगवारी हो। दूरिहा ले हाय संगवारी हो कबे थोड़ी सुनाई दिही, नहीं संगवारी हो, लकठा ला के कहिबे तब ना। हाँ। हाय संगवारी हो। ए देखा संगवारी हो, हाय संगवारी हो बोलत हे दे। ले एक घाव बोल दे। हाय संगवारी हो। अउ का बोलत रहे कल रात के, बोल। नहीं बोला। बोल ना गा, देखा संगवारी ह लजा जाथे जाना। ए बोलना रही तेला बोलथिस ना, का बोलना है ता? एकदम झूठा है संगवारी हो, देखा ना घुमाए ले इहाँ, पिकनिक ले इहाँ कहे रहिस, अकेला अकेला चल दिस, नहीं ले गिस, एकदम झूठा है। कोने झूठा है? तू। देखा संगवारी हो, मैं बतात हाँ, एला मैं पिकनिक ले गिहा कहे रहे, लेकिन गाड़ी बनत नहीं है, त मैं एला कैसे पिकनिक ले गे रथे? मतलब ये जब बाहर अंग जाबो कहत रहिस, गाड़ी वाड़ी बनही तब तो जाबो। एक तो जानत हा, मतलब नवा साल के दिन कतका भीड़ रथे, अब आने के गाड़ी ल मांगिहा त मजा नहीं आए जाना। अपन के गाड़ी रथे ना, त कन्हू जगह मतलब जाए म तुरंत निकाला अउ जावा अउ आराम से घूम फिर के आवा। अउ ओकरे सेती ल नहीं ले गे, ते ह कल नाराज हो गे रहिस मोर बर संगवारी हो कि नवा साल बर तुमन पिकनिक विकनिक मना के आ गा अउ मोला नहीं ले गा, अकेला छोड़ दा घर म कहत रहिस। त मैं बोले कि अगले बार तोला मैं जरूर ले गिहा, अगले बार हम दोनों साथ में जाबो पिकनिक विकनिक बोल के एला बोले रहे। फिर तहें ह मानिस, नहीं तो ये कल खाना वाना नहीं खात रहिस। ऐसने नहीं करना चाहिए संगवारी, एला बोल दिहे कमेंट में। अउ मैं एकर खातिर मतलब अभी कुछ न कुछ ब्लॉग वीडियो बनातेच रथा, एमा हम दोनों झी। त संगवारी हो, रहा ब्लॉग में बने रहा, मोर ब्लॉग में अभी बने रहा, बहुत कुछ है अभी। संगवारी हो, हमन के जो चैनल है भानु के सफर, ओमा अभी मतलब ज़्यादा सब्सक्राइबर भी नहीं होए हे, 1100 कुछ इसने सब्सक्राइबर होए संगवारी हो, लेकिन व्यूज हा उतना हमन के अभी जात नहीं है। अउ आप मन के मया दुलार रही त व्यूज जही संगवारी हो। मेहनत हमन करत हन, फल देना भगवान के हाथ में है। मतलब हमन तो मेहनत करबो संगवारी हो, अगर आप मन भी हमन के मतलब वीडियो के सपोर्ट करिहा, मया दुलार करिहा, तभे मतलब कुछ हो पाही हमन के भी। अउ हमन के ऐसे मतलब ब्लॉग वीडियो आतेच रही संगवारी हो चैनल में, त चैनल में अगर नवा होहा ना, त चैनल जाके सब्सक्राइब कर दिहा जरूर से। अउ नीचे एक प्यारा सा कमेंट भी कर दिहा, जेला हमन पढ़ के आप मन ला रिप्लाई भी दे सकत हन हमन दोनों झा। त संगवारी हो, अउ एक बात, मतलब आप मन ला एक और चीज़ बतात हाँ, जैसे हमन के दे घर म अभी दे हमन मतलब लगाबो, का कथे जी ओला, गोंदली। मतलब प्याज बोलथे कि प्याज व्याज बनाबो करके। अभी एदे परिया वरिया भी बनाए रहेन घर म संगवारी हो। अउ मिर्चा ह तो जागे हे, लेकिन ओतका अभी फरत नहीं है मिर्चा विर्चा ह। अउ धनिया पान भी ओ दिन के मैं बताए छौं वीडियो में, अउ कल के वीडियो में बोले रहें कि पिकनिक विकनिक गे रहेन, त कल हमन पिकनिक भी गे रहेन संगवारी हो। लेकिन कल के पिकनिक के ब्लॉग एकर सेती नहीं बनाए कि ओ जगह मतलब पिए खाए रथे सब, एकर सेती नहीं बनाए संगवारी हो। वैसे पिए खाए नहीं रहिन, लेकिन बाहर मतलब एती ओती आए रहिन, ते मन ओ जगह गाली वाली देत रहिन, तेकर सेती नहीं बनाएन। अउ उसने उसने मतलब व्यूज, ओतका वीडियो ह व्यूज भी नहीं जाए, तेकर सेती मैं ह नहीं बना के संगवारी हो। अउ अभी मम्मी पापा मन भी घर ले, मतलब माँ ह ओती बैठे हे बाहर एती, अउ पापा शायद डोली चल दिसे। एक बार वो ट्रैक्टर वैक्टर मिलही त डोली ल जोतवाबो कहत रहिन, त पता नहीं मिलत हे कि नहीं मिलत हे। मोला भी अभी जाए बर लागही खेत वेत, देखबो ओती, मतलब बनही त करके, मतलब जोतवाबो डोली वोली ला, अउ कुछु कुछु लगा देबो संगवारी हो, उरिद वगैरह लगा देबो कहत हे अभी एदे। त संगवारी हो, देखा, एहा गोंदा जग खड़े हे। गोंदा ह मस्त, काफी मस्त दिखथे एहा। एला हमन सुबह रोज देखथन त बहुत मस्त, अच्छा से फूले रथे। अउ ई जगह हमन फोटो वगैरह भी खिंचाथन दोनों झन। अउ त चला संगवारी हो, मिलबो एको ठऊ नवा वीडियो में। ज़्यादा बोलिहूँ त आप मन ला मजा नहीं आए। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, मया दुलार बनाए रखिया। अउ हमन के जोड़ी कैसे हे, हमन के वीडियो कैसे आप मन ला लागिस, ओला नीचे कमेंट करके जरूर से बताहा। त चला संगवारी हो, मिलबो एको ठऊ नवा वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।